नमस्कार दोस्तों, एक बार फिर हम आए हैं आप सबके बीच में एक बहुत ही सुंदर ऑर्केस्ट्रा सॉन्ग लेके। हम गीतकार वकील कुशवाहा आप सब समस्त भोजपुरिया भाई लोग का अपना चैनल कवि की रचना में बहुत बहुत स्वागत करत बानी। तो दोस्त सुनावे से पहले एगो छोटा सा रिक्वेस्ट, जे भाई भी हमारा चैनल पहली बार आयल बा या चैनल के अब तक सब्सक्राइब नहीं किया कैले तो चैनल के सब्सक्राइब कर लो, बेल आइकन का घंटी भी प्रेस कर लो। कहे से कि रोज रोज एगो सुंदर मैटर हम लेके आप सबके बीच में आइला। जे भाई भी सिंगर बा गावल चाहत हो के बिल्कुल फ्री में गा सकेला ई गाना, एकर कोनो चार्ज नहीं खे। आ जे भाई के कोनो दूसरा ट्रैक पे गाना चाहे तो कमेंट बॉक्स में जरूर कमेंट करके बताओ, ओके हम बहुत जल्दी ओकर फरमाइश पूरा करे के कोशिश करब। तो ले गाना का मुखड़ा सुनल जाओ। चढ़ल बा जवानी एकर चढ़ल बा उमंग हो, लहिकन में रोज रोज करावतिया जंग हो। चढ़ल बा जवानी एकर चढ़ल बा उमंग हो, लहिकन में रोज रोज करावतिया जंग हो। केतने कह जिंदगी जवाल कैले बा, गोरी यूपी बिहार में बवाल कैले बा, बबन यूपी बिहार में बवाल कैले बा। तो हाँ दोस्तों, आपने गाने का मुखड़ा सुना और गाना किस ट्रैक पर था वो भी मैं बता देता हूँ आपको। प्रमोद प्रेमी जी का सॉन्ग है सैया सुरती खाके, जिसको आप लोगों ने सुना ही होगा, बहुत बज रहा है इस समय। वही ट्रैक पर ये गाना था। अच्छा लगा हो तो लाइक चर्चा भइल एकर मऊ मोतिहारी, मऊ मोतिहारी हो मऊ मोतिहारी। गाजीपुर बलिया बनारस के बिगारी, बनारस के बिगारी हो बनारस के बिगारी। चर्चा भइल एकर मऊ मोतिहारी, गाजीपुर बलिया गाजीपुर बलिया बनारस के बिगारी। आजमगढ़ देवरिया दरार कैले बा, इ त यूपी बिहार में बवाल कैले बा, गोरी यूपी बिहार में बवाल कैले बा। केतना बताई हम एकरा रहन के, एकरा रहन के हो एकरा रहन के, एकरा रहन के हो एकरा रहन के। छोटे छोटे कपड़ा बिगाड़तिया मन के, बिगाड़तिया मन के, बिगाड़तिया मन के, बिगाड़तिया मन के, बिगाड़तिया मन के। केतना बताई हम एकरा रहन के, छोटे छोटे कपड़ा बिगाड़तिया मन के। केतना जवानी में हलाल कैले बा, इ त यूपी बिहार में बवाल कैले बा, गोरी यूपी बिहार में बवाल कैले बा। तो दोस्तों, आपने गाने का अंतरा सुना, 2 अंतरा सुना दोस्तों। यह गाने 3 अंतरा का है। जिस भाई को यह गाना गाना हो कमेंट बॉक्स करे या मेरे नंबर पे जो शो कर रहा है आपकी स्क्रीन पर उससे कांटेक्ट करे, मैं उसे यह अंतरा दे दूंगा। तीसरा अंतरा मेरे पास है। जिसे गाना हो तीसरा अंतरा मेरे से ले सकता है। यदि अच्छा लगा हो तो लाइक करिए, शेयर करिए, कमेंट करिए। यदि गाना है तो बिल्कुल फ्री में गाइए, और नहीं गाना है तो अपने दोस्तों भाइयों को भेजिए ताकि वो भी गा लें। और मिलते हैं अगले वीडियो में एक बहुत ही अच्छा मैटर लेकर कल। तब तक के लिए जय हिंद, जय भोजपुरिया समाज।